जय जोहार संगवारी हो। हमर भारतीय संस्कृति में देवालय अउ मंदिर मन के बहुत बड़े स्थान हवय। अउ ये ह छोटे गांव से लेके बड़े शहर तक में हर जगह रहिथे। आज हमन एक ओइसने मंदिर देवालय के जगह में आप मन लाए हवन, जे जगह हवय सोन लोहरसी गांव, जिहां के तालाब में मगरमच्छ रहिथे, अइसे सुने हन, जइसे अभी वीडियो में दिखिस आप मन ला, एक मूर्ति बने हवय। ये वो तालाब हे जिहां मगरमच्छ रहत रहिस, अइसे सुने बर मिलिस, जेला सुन के हमन आज इहां आए हवन। पता नहीं अभी हवय कि नहीं मगरमच्छ इहां। अउ हमन अभी मंझनिया के बेरा में आए हवन, तेकर सेती हो सकथे नहीं भी निकलही, अगर होही भी त। आवव, आप मन ला एकर पूरा जगह ला घुमा के दिखाबो। ये आप देख सकत हव, एक मंगर के मूर्ति बने हवय, अउ बहुत बढ़िया ये जगह हवय, जिहां मंदिर भी बहुत बढ़िया बने हे। अउ जगह में कचरा मत फैलाए, ओकर लिए गोबर थोपना मना हे, अइसे एक बोर्ड भी लिखाए हवय। काबर कि गांव के आदमी मन ह अपन सुविधा के लिए अइसन खाली जगह मन में उपयोग कर देथे। अइसे होना नहीं चाहिए, काबर कि एक मंदिर देवाला के जगह ल बहुत साफ सुथरा रखना चाहिए। आप देख सकत हव, यहाँ पर शराब पीना मना है, अउ मंदिर देवाला में कभी शराब पीना भी नहीं चाहिए। ओकर साथे साथ ये एक स्कूल प्रांगण भी हवय, यहाँ सरस्वती शिशु मंदिर आप देख सकत हव, ये बने हुए हे। त अइसन जगह ला पवित्र ही रखना चाहिए, कोनो प्रकार के दुर्व्यवसान ले जगह नहीं लाना चाहिए। अब ये आप सामने में देख सकत हव, एक बहुत बढ़िया मंदिर, जे ह श्री शिव राधा कृष्ण मंदिर हवय सोन लोहरसी में। अउ चाहे गांव हो या शहर, मंदिर तो होना बहुत जरूरी हवय, काबर कि आजकल गांव मन भी पीछे नहीं रह गए हे। अब ये हवय बिलासपुर जिला के अंतर्गत चिल्हाटी के पास में गांव है सोन लोहरसी, जिहां के तालाब में मगरमच्छ रहत रहिस, अइसे सुने बर मिले हे। अउ ये वही तालाब है जेमा मगरमच्छ रहा। ये शिव राधा कृष्ण मंदिर आप देख सकत हव। अब आवा, आप मन ला एकर अंदर में का हवय, ओला दिखाथन, का का मूर्ति है मंदिर के अंदर। ये तिवारी परिवार यहाँ के पुजारी है, जिकर मन के नाम लिखे हुए है यहाँ। अब ये सामने में आप देख सकत हव, भगवान बजरंग बली जी विराजित हवय, ओकर साथ में अउ एक मूर्ति स्थापित है। हमन मंझनिया के बेरा में आए हवन, त मंदिर में अभी ताला लगे हवय, लेकिन मूर्ति मन अब स्पष्ट दिखत हे। भगवान राम जी, सीता माता अउ भैया लक्ष्मण के साथ ह, ओकर नीचे में भगवान जगन्नाथ जी विराजित हवय। बहुत बढ़िया मूर्ति के स्थापना हो हे सोन लोहरसी के मंदिर में। बहुत बड़े मंदिर है, एक अकेला ही मंदिर है, लेकिन बहुत बड़े एरिया है एकर, जैसे कि आप देखत हव। ये एक दूसरा मंदिर है, ओकर अहाता के अंदर ही, जे ह भगवान भोलेनाथ जी के मंदिर है। सुने बर मिलथे कि इहाँ के तालाब में मगरमच्छ मन राहत रिसे अउ ओमन तीर-तीर में अंडा देवय, जेला गांव के मन ह शैतानीवश फोड़ देवय, जेकर वजह से इकर जनसंख्या धीरे-धीरे करके घटत गिस। अब एमन ह शायद नहीं के कगार में आ गे हे, शायद नहीं भी होही तालाब में, काबर कि हमन देखे नहीं हन, सुने बस हवन कि इहाँ के तालाब में रिहिस, पता नहीं अभी हवय कि नहीं है, लेकिन सुने बर उही मिलिस कि यहाँ के निवासी मन ह ओकर साथ छेड़छाड़ कर दिस, जेकर वजह से ओकर जनसंख्या बहुत कम हो गे। अब आज वो ह यहाँ से शायद विलुप्त भी हो गे होही। अब ओकरे याद में ये मंदिर के बहुत बढ़िया निर्माण होए हवय। जैसे कि आप रायपुर में देखे हो, सरोना में एक कछुआ तालाब है, जेमा बहुत सारा कछुआ रहिथे, ओइसने कि इहाँ के तालाब में बहुत मंगर रहिस, ऐसे सुने बर मिलथे। अउ वैसने एक जेला इंग्लिश में मंगर ला क्रोकोडाइल कहिथे, त उसने क्रोकोडाइल पार्क कोटमी सोनार में हवय, अकलतरा के पास में। वैसने यहाँ भी मगरमच्छ रहत रहिसे। अब ये पुजारी जी हवय, बहुत सियान हो गए हे। अब ये शारदा माता के एक सुंदर मूर्ति के स्थापना हो हे अंदर में, आप देख सकत हव। अउ ओकर साथे साथ भगवान गणेश जी, प्रथम पूज्य जेला कहे जाथे, विघ्न विनाशक, ओकर भी एक बहुत बढ़िया सिरेमिक के मूर्ति स्थापना होए हे इहाँ। ये पूरा मंदिर के प्रांगण हवय, जेहा बहुत बढ़िया टाइल्स लगे हवय, चेकर टाइल्स। और श्रद्धालु मन के हमेशा इहाँ आना जाना लगे रहिथे, काबर कि यह एक बहुत बड़े गांव भी हवय, आसपास में बहुत प्रसिद्ध है गांव ह। और एकर पासेच में एक ससा गांव में 15 दिन के लिए मेला लगथे, जेहा होली के समय लगथे, 15 दिन। होली के एक सप्ताह पहली और एक सप्ताह बाद, ओकर नाम से भी इहाँ बहुत ज़्यादा जनसंख्या ये मंदिर ला देखे बर आथे। ये भगवान भोलेनाथ जी के मंदिर, जैसे कि सामने गेट में लिखाय रहिस, आप देखे हव, शिव राधा कृष्ण मंदिर। ये शिव जी के मंदिर हवय, शिवलिंग विराजित है इहाँ। एकर अंदर में अउ छोटे-छोटे मूर्ति के स्थापना हवय। ये मंदिर के बाहर आप देख सकत हव, तीन ठो मंदिर, तीन चार ठो हे इहाँ। एक बहुत बड़े प्रांगण है मंदिर के। अब ये वो तालाब हवय, जेहा मंगर तालाब के नाम से जाने जाथे। अउ अभी इहाँ मंगर तो नहीं देखे बर मिलिस, काबर के मंझनिया के समय है, अउ शायद नहीं भी होही, लेकिन इही तालाब में मगरमच्छ रहत रहिसे। संगवारी हो, हमर नवा नवा वीडियो ला देखे बर हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करहू। घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहू, जेकर से हमर नवा नवा वीडियो आप मन ला देखे बर मिले। अउ अवइया वीडियो के इंतजार करहू। हमन बहुत जल्दी आप मन के लिए एक नया वीडियो लेके आबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।